और जिनकी उनके गुरु जी थे, वो कई बार गांव में आए और कहण लाग रहा है, माल्यागिरी कंदराओं में बहुत चाल रहे हैं बताए। वह न्यू नंग धड़ंग अर न्यू के न्यू रहा करते। गाम में आए तो बोला, गाम में आकर रोण लाग गया। न्यू बोला, भगवान तै प्रार्थना करके न्यू बोले, हे भगवान, चोला भी बदलवा दिया, संन्यास भी ले लिया, और फेर गाम कमा लिया हो हड़े हो। फिर शिव जी भोले के उन्हें दर्शन हुए। न्यू बोला, एक जीव का कल्याण है। एक जीव का कल्याण? एक जीव का कल्याण है तेरे द्वारा। अच्छा, अच्छा। इसलिए आड़ै बुला के लिया हूँ। हाँ, हाँ। और वो जीव का कल्याण वो हरकिशन महाराज जी था, उसका शिष्य, आके उसका बेड़ा पार करना। कर दिया। उनके गुरु जी जो थे, आपने देखे? और ये वो सुना करते, ये जो उसने हम करते भी वो, और शिव जी का नाम है यो, और सूर्य भगवान का भी, भगवान का ऊपरी तले दर्जे का नाम है यो। हाँ जी, हाँ जी। वो कीर्तन गाते तड़के 4 बजे लाग जाते, 3 बजे भी कर देते, सारे गाम में सुना करता। यो कीर्तन था उनका जो आखिरी पराकाष्ठा। शिव हरे शिव राम सखे प्रभु, त्रिविध ताप निवारण हे विभो। आज जनेश्वर यादव पाहि मम। शिव हरे विजयं कुरु मे वरम्। कमल लोचन राम दयानिधे। हर गुरु गज रक्षक गोपति। शिव तनो भव शंकर पाहि मम। शिव हरे विजयं कुरु मे वरम्। मेघनाथ ना, मेघा स्वामी गा रहे थे यो। जी। बहुत ऊंचे स्वर में न्यू बोले, हम न्यू कहते, बोले, वेद के मंत्र गा के बोले ना, उनकी तर्ज या सै, वेदों के मंत्र की गाणी। तो ये न्यू सुना रहे थे, सुजन रंजन मंगल मंदिरम, भजति ते पुरुष परम पदम, भवति तस्स सुखम परमद्भुतम। शिव हरे विजयं कुरु मे वरम्। जय युधिष्ठिर वल्लभ भूपति, जय जयार्जित पुण्य पयोनिधि, जय कृपामय कृष्ण नमोस्तुते। शिव हरे विजयं कुरु मे वरम्। भव विमोचन माधव उमापति, सुख विमानस हंस शिवारति, जनक जारति राघव रक्ष मम। शिव हरे विजयं कुरु मे वरम्। अवनि मंडल मंगल महापति, जलद, जलद बादल का नाम है। जी। हाँ, उसमें जल भरा हुआ है। जी। जलद, अब भगवान का श्याम वर्ण, आप वो रंग है आपका भगवान प्रभु। जी, जी। जलद सुंदर राम रमापति, विजय तस्तव नाम धनोपमा, मयि कथं करुणार्णव जायति। शिव हरे विजयं कुरु मे वरम्। अवनि मंडल मंगल महापति। आ लिया तो जलद सुंदर राम रमापति। अगला पारा इसते ये तो आ लिया था ना, है? अगला ये था इसते, पतित पावन नाम मही लता, तव यशो विमलं परिगीयते, तदपि माधव मां किमुपेक्षसि। शिव हरिविजयं कुरु मे वरम्। अमरतापर देव रमापति, विजयतस्तव नाम धनोपमा। मयि कथं करुणार्णव जायते, शिव हरिविजयं कुरु मे वरम्। हनुमत प्रिय चाप करे प्रभु, सुर सरित धृत शेखरे। हे गुरु मम विभो किमु विषण्णं कृतं, शिव हरिविजयं कुरु मे वरम्। हरि हर जन रंजन सुंदरम, पठति यः शिवराम कृतं सत्वं, विशति राम रमा चरणाम्बुजे। शिव हरिविजयं कुरु मे वरम्। शिव शंभु कैलाशपति महादेव। जी। ये मेघनाथ स्वामी जी गा। हाँ, वो, ये बहुत उच्च कोटि के वो थे, ब्राह्मण स्वामी, हाँ, जी। दंडी स्वामी। दंड ले रखा था वो, उसने जमीन पर नहीं रखते, दंड, यो ही दंड दिया हुआ है, वो हाथ में लिए रहे। अच्छा, ये जो दंडी स्वामी हो हैं, हाँ। ये नीचे नहीं रखते उसने? ना। दंड को नीचे नहीं। अच्छा जी। ना। वो बांस की लकड़ी, उसमें सात गांठ हों। अच्छा। हाँ। वो उसको ही दंड है, वो कपड़े का मार रखा है उसने बंधन। हाँ जी। वो आगे भाई कोई गंदी जूठी सी चीज छींट ना लागे उनपे। और वो उसने दंड। ये पराकाष्ठा है, ये जो शिव जी का वो जी, जी, जी। हाँ। सबकी आगी इसमें आराधना कत्ती, हाँ जी, हाँ जी, हाँ जी। जितने नाम थे, सूर्य भगवान, विष्णु भगवान और कृष्ण की, सब कुछ। ये बता दी पराकाष्ठा, हाँ। जब मैं पीछे उड़ै घरां जा रहा था परावर, हाँ, हाँ। एक बार तो आपने तब कराया था यो। हाँ। आज ये दूसरी बार हो रहा है यहाँ। ना, एक दिन और वो उस दिन नेकीराम पंडित के वहाँ। हाँ, वो सुरेश जी के वहाँ। हाँ, मकारा लोप हो गया तो। हाँ, हाँ, हाँ। हाँ, उस दिन भी सुरेश जी के घर पे भरया था। हाँ, उस दिन करवाया था जी। जी, तो मतलब नहीं, आपने उस दिन वो जो तर्पण वगैरह वो भरे थे ना, हाँ जी। वो बहुत टेलीफोन आए, फिर न्यू बोले, जिन्होंने ना बेरा था, इसने खराब बोला, यार, पंडित जी बोला, वो कोई परावर में आपका पुलिस में भी थारा बोला, ऐसे वो बताने लग रहा है। हाँ। कति विधि सहित बोला। हाँ, हाँ, हाँ। वह कमाल है। हाँ, हाँ। अच्छा, आप धोरै फोन करके पूछे हैं? मेरे धोरै। नहीं, बच्चे कोई और बताओ। ना, ना, ना। ठीक है।